जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, जैसे कि मैं ह कल एक वीडियो डाले रहे हूँ, जेहा मैं मौसी घर गे हूँ और वहाँ से हमन ह मार्केट गे रहे हवन और जो एक जगह है बहुत ही प्यारा जंगल सफारी, वहाँ भी हमन ह गे रहेन, त वहाँ बंद रहिसे। त अगर आप मन वो वाले पार्ट ला नहीं देखे हो, त जरूर से देखव। अउ ये दूसरा दिन के वीडियो हरे, सबेरे सबेरे के, त एकरा सबेरे मतलब 10 बजे के आसपास। त मोर मम्मी, पापा, मौसी, ए मन ह सब कोई जात हे घर। अउ आज जतना मेहमान आए हे ना, सब कोई अपन अपन घर निकलने वाला हे। त एकरा ए मन सब लइका मन ह मौसी मन के बेटा हरे, बेटा बेटी उही मन हरे। त ए ह हंसत हवे, मोर ला मत ले दीदी कहिके। अब ये सब मोर लइका मन है ना, सब टिकटॉक कहा था, टिकटॉक बनाथे। एकर टिकटॉक ला देख के आप मन एकदम खुश हो जाओ, बिक्कट कॉमेडियन, छत्तीसगढ़ी कॉमेडी। अब एकरा पापा मन चल दिस संगवारी हो, पापा, भाई, मम्मी, मौसी चल दिस यहाँ से सीधा दुर्ग के बस से। अब हमन ला लगत है बिक्कट ज्यादा बोर, त चलो फिर अब हमन ह थोड़ा से बाड़ी वाड़ी के सैर करथन। अउ ये देखो, हमन सबको छोड़े बर आए रहेन मौसी वौसी मन ह। त बहुत दिन बाद ये वीडियो ला डालत हव अउ एडिट भी लेट से करत हव ना, त एकरा देख सकत हव आप मन ह, हमन हन अभी बाड़ी म, अउ यहाँ चिरई जाम हे, राय जाम हे, त वही सब ला जो है तोड़त हे लइका मन ह, जेन जेन मन अपन अपन घर लेगी। काबर कि यहाँ का है ना, यहाँ कोई खाए नहीं, जेकर घर होथे ना, ओमन नहीं खाए, जानथो ना आप मन ह। त चलो संगवारी हो, आज हमन जावत हवन घर। त घर जाए से पहिली मौसी कहात रहिसे कि जेला भाजी वाजी तोड़ ले बेटी, अइसे कहिके। त मैं तो तोड़े नहीं हो, बस ओमन तोड़ के कोचे उचे पत्ता डालिसे, है ना। त बहुत सारा हवे, अउ बस से आहूँ ना, त ले जाए बर भी बहुत दिक्कत होही, तेकर सेती मैं अउ भी नहीं तोड़त हूँ। अगर गाड़ी से आए रहितेंव, तब लेके भी जाए रहितेंव। त पपीता वपीता सब चीज हे यहाँ बाड़ी में, ऐसे कोई चीज नहीं, कुछ कुछ चीज होही जो नहीं है। अउ ये मम्मी के करवा, चल जा तोर मम्मी करा। त एकरा छोटी हा कुछ पत्ता तोड़त हे। करेला वरेला से लेकर हर चीज उपलब्ध है। अउ मोर भाई हा, मौसी के बेटा हा तोड़त हे चिरई जाम। देखव आप मन हा, त चिरई जाम के दो ठन पेड़ हे, एक ठन राय जाम हे अउ एक ठन चिरई जाम हे। त दोनों बहुत ज्यादा फले, इतना फले हे, पूरा भंडारा लग गे हे नीचे में। कत्तेक ला खाही, है ना। अउ काव्या एती बैठे चुपचाप। त हमन ह ना इहाँ आथन ना, त इंचे मतलब बाड़ी म सबसे ज्यादा सुकून मिलथे हमन ला। यहाँ जब कभी भी आहन हमन ह ना बाड़ी में रहिथन, अउ ऐसे हरियाली जगह बहुत अच्छा लगथे, तेकर सेती। त मैं कहूँ कि आज घर जाथन, त चलो मैं ह ब्लॉग शूट कर लेथंव। मम्मी मन सबेरे से ही चल दिस, जैसे कि आप मन देखे हो, 10 बजे यहाँ डायरेक्ट मतलब दुर्ग के बस है, यहाँ से एकदम रोड से ये घर है ना, वो बस दो कदम में रोड है, त वहाँ से दुर्ग के बस, त वहाँ से ओमन चल दिस। हमन ह फिर यहाँ से मैं राजनांदगांव जाहूँ, राजनांदगांव से फिर मोर घर है ना, यहाँ से फिर काव्या के मौसा आथे ले बर हमन ला, त राजनांदगांव जाबो, ओकर बाद फिर हमन हो तरफ से हमर गाँव है ना काव्या, बोलो। त चलो फिर मम्मी मन चल दे, त अच्छा भी नहीं लगथे। मंझली वाले गुड़िया पे चल दे मोर बहिनी हा, पापा, भाई सब कोई। त मौसी बस मन हा, दो तीन झन, सब मौसी मन अब भी निकल गे, हम ही मन बस बचे हन, चार पाँच झन बचे हन, त हमन भी अब निकल जाथन। अउ एकर बाद मौसी ल बहुत बेकार लगही, है ना, त वो बहुत ज्यादा मतलब। त ए देखो संगवारी हो, मोर बहिनी ह तोड़ डरिस कोचई पत्ता, अउ मोर बर तो मौसी पहिली ही तोड़ दे रहिस हे। त ये देख सकथो आप मन नजारा ला। वैसे आप मन ला ये पूरा बाड़ी वाली वीडियो ना मिलिस होही, पूरा मतलब जो बाड़ी के टूर मैं आप मन ला करा हूँ मौसी घर के, जहाँ का का साग भाजी हे, का का चीज उगे हे, वो सब चीज ला आप मन ला मैं ह दिखा हूँ। त ये देखो आप मन ह, काव्या तो बहुत ज्यादा खुश हो गई यहाँ आके, काबर कि ओला ना ऐसे हरियाली अउ ऐसे सब जगह बहुत ज्यादा, मोरे जैसे हे, ओहा बहुत ज्यादा ओला पसंद आथे। त एकरा बस जायच के निकलनेच वाला रहे हन, त मौसी ह तोड़त रहिस हवे कुम्हड़ा भाजी मोर बर। त थोड़ा से ही मैं ह तोड़वा हूँ, काबर कि मोर रेसिपी बस बर चाहिए रहिस हे, ऐसे कहिके, अउ बाकी धरे के भी मोर कर जगह वगह नहीं रहिस हे। त त चलो फिर अब हमन ह चलबो, है ना, तोड़न दे मौसी ल तहन। त एकरा मौसी एकदम उल्हा उल्हा ल देख देख के, जो नरम नरम वाले रहिथे ना, वही ला तोड़त हे, काबर कि ओकर भाजी बहुत स्वादिष्ट लगथे। अउ अभी तो सीजन ही, त अगर आप मन ला रेसिपी चाहिए त सीजी ब्लॉगर ममता में चेक कर सकथव। त एकरा हमन ह निकल गे हन, अउ ये रास्ता के ही व्यू हरे। एकरा जो काव्या के मौसा जी हे ना, वो गे आइसक्रीम लाए बर हमर मन बर, काव्या बर अउ बाबू बर। साथ ही में हमरो मन के फायदा हो गे, हमन ला भी आइसक्रीम खाए बर मिलिस हे भाई। त ये करा देख सकथव आप मन ह, हमन ह बस आइसक्रीम लेके आही, फिर खाबो, फिर हमन ह निकलबो। त एकरा बाबू करत रहिस मस्ती, अउ थोड़ा थोड़ा से कैप्चर करे हूँ संगवारी हो। अउ एकर बाद आप मन ला मोर बहिनी घर के सीधा वीडियो मिलही। त ये दो दिन के वीडियो मैं एक साथ करके ही बना हूँ, अउ एक साथ करके ही आप मन के बीच में जो है अपलोड करे हूँ। त एकरा लगभग हमन ह 10-15 मिनट तक के खड़े रहे हवन, अउ ओकर बाद फिर हमन ह निकले हन। त संगवारी हो, हमन ह मौसी घर से आ हवन, अउ ओकर बाद फिर हमें ह रुक गे हन मोर बहिनी के घर म, काबर कि वहाँ से आन ना त शाम संझ हो गे रहिस हे। त वो कथे कि आज रुक जा, फिर कल सुबह से जो है चल देबे कहिके। त अब रुके लग गे, अउ थोड़ा से तरफ बारिश भी ज़्यादा होत रहिस हे, बस में जाना रहिस हे, अउ बहुत ज़्यादा मतलब बस के ये रहिस हे, बहुत देर तक के देखे भी हन, है ना। त जो है नहीं जा पाए हो, त आज मैं हाँ मोर बहिनी के घर में देख सकते हो आप मन ह। त कल जाहूँ मैं सवेरे से, सवेरे से देखता हूँ, है ना। त बस खाना पीना के तैयारी चलत हे। मैं कहूँ कि चलो ब्लॉग ला भी आगे बढ़ाया जाए, काबर कि अभी बहुत दिन तक के ब्लॉग जो है यही कारण से नहीं जा पाइस हे कि परिवार में कुछ ऐसे होथे ना, और बहुत ज़्यादा मतलब अच्छा नहीं लगे कि कैसे ये सब चीज़ का काम जो है हो ही नहीं पाया। मैं तो बाहर ही रहूँ, वहीं रहूँ मौसी के घर में, तब बिल्कुल भी वीडियो वगैरह मैं बना ही नहीं पाया। तो मैं कहूँ कि चलो अपन काम ला भी कंटिन्यू करना बहुत ज़्यादा ज़रूरी है, काबर कि भाई ये काम ही है ना, तब मोर थोड़ा बहुत जो है आय होथे, अउ ओकर से जो है मोर जो जरूरत पूरा होथे, है ना। एकर सेती त मोर काम भी बहुत ज़्यादा जरूरी है। त मोर जो सब्सक्राइबर है ओकर मन के बहुत ज़्यादा कमेंट आथे कि दीदी ते वीडियो काबर नहीं डालत हस, काबर नहीं डालत हस कहिके। त बस मैं वीडियो डालत हूँ, अउ जल्दी ही आने वाला है आप मन के बीच में ब्लॉग। त ये देखो संगवारी हो, मोर बहिनी के किचन, बहुत ही सुंदर से किचन हवे, जैसे कि आप मन ला दिखत होही। अउ ये ओकर बर्तन मांजे के जगह हरे, अउ ये फ्रिज, अउ ये ओकर सिंपल छोटे से बढ़िया से, छोटे नहीं, बहुत बड़े भाई, अच्छा खासा किचन। तेकर खाना के तैयारी चलत हे, एकरा चावल भिगा दे हे मोर बहिनी ह, अउ ओकर बाद अंधना भी चढ़ा दे हे। त चलो मैं आप मन ला दिखा देथव, काबर कि घर के जो वीडियो है ना मोर सीजी ब्लॉगर ममता वाले चैनल में पहली मैं अपलोड कर चुके हूँ पूरा घर के टूर, जब हमन ह पहली तीजा मोर बहिनी ला लाए बर गे रहेन त। अगर आप मन वो वीडियो ला, वाले ब्लॉग ला देखना चाहत हो, जाके चेक कर सकते हो। एकर तीन जगह घरे संगवारी हो, त ये शाम के समय है, त शाम के देखो, मतलब आजे हमन आ हन, वही शाम के समय हरे, त झाड़ू वाड़ू करत मोर बहिनी ह। ये छत एरिया हरे उनकर, अउ ये बाहर मतलब दो तीन ठन गेट हे, अउ ये देख सकथव आप मन ह, छत वाले एरिया हे, अउ इकर पूजा रूम हरे। तेकरा देख सकथव, आलू, प्याज, इकर घर बोरा बोरा ही आथे, त वो सब कुढ़ाए रखाए संगवारी हो। ये स्टोर रूम टाइप के, अउ साथ ही साथ में पूजा रूम हे। चलो अब जाथन मोर बहिनी मन के रूम मा, अउ ये देख सकथव, ए तरफ अउ एक ठोक रूम हे, ओकर बाद ये बाहर भी निकले के जो है गेट हे। त बहुत ही सुंदर इकर घर हे। इकर मन के एक नया घर अउ बने हुए हे, वहाँ भी शिफ्ट नहीं हुए, तो वो घर ला भी मैं आप मन ला ऐसे ही दिखा देथव दूर से। शायद आप मन ला, वैसे तो मैं पहली अपलोड कर चुके हूँ, जब घर हमन आए रहे हवन तीजा के समय, त जो दिखत हे ना सामने बिल्डिंग, ये देख सकथव आप मन ह, जाम पेड़, ये पूरा बिल्डिंग, वो पूरा एरिया इकरे हरे। अब ये जगह, त वो जो पेड़ हे अउ घर हे ना, वो भी इकरे घर हरे, त वहाँ भी शिफ्ट नहीं हुए, सिर्फ बिल्डिंग बना के रख दे हे। त ए करा देख सकथव बाबू सोए हे, ये आय मोर बहिनी मन के रूम, अउ बहुत सुंदर छोटे से रूम हे, बहुत सुंदर हे, अच्छा से वो ह सजा के रखथे अपन रूम ला। पर लइका रहिथे ना, त वैसे ही हो जाथे संगवारी हो, का करबे, सबके घर के ही हाल हे। त ये आय दूसरा दिन के वीडियो संगवारी हो। दूसरा दिन मैं ह निकल गे रहे हूँ हमर घर बर, काबर कि मैं बस से गे रहे हूँ काव्या अउ मैं ह। त बस हमन ह घर जावत हवन, रास्ता में हन, अउ आप मन ला बहुत ही सुंदर नज़ारा देखे बर मिलही। मोर बहिनी घर जब गे रहों ना, त वहाँ के ज़्यादा तो कुछ वीडियो मैं कर नहीं पाए हूँ, काबर कि बहुत दिन में मिलबे ना, त बात वात यही सब चीज़ में ही निकल जाथे, वीडियो करे के कोई मन भी नहीं होत रहिस हे। त एकरा काव्या ह पूरा बस अच्छा से खाली रहिस हे, मतलब इतना बड़े बस में ना, मुश्किल से हमन ह ना 15 झन रहे होबो तो बहुत हे शायद तक कि, मोला उतना झन भी नहीं रहे, नहीं से करके लगथे। त काव्या एकदम बढ़िया से सामने जो सीट रहिस ना, वो पूरा खाली रहिस हे, त ओमे लेट के मजा करते हुए ऐसे घर ओहा। त ये देख सकथो आप मन ह, रात को बहुत ज़्यादा तेज बारिश भी होए रहिस हे, जेकर वजह से अच्छा से खेत खलिहान मन ह भरे हुए हे। त ये ह बस राजनांदगांव से हमन ह निकल गे हन, अउ हमन ह पहुँचने वाला हवन हमर गाँव। त ए देखो संगवारी हो, ये आय मोहारा नदी, अउ मोहारा नदी म आ गे हे बाढ़। बस में बैठे बैठे मैं कैप्चर करे के कोशिश करे हूँ, आप मन ला दिखाए के कोशिश करे हूँ। ये जो नदी ना बहुत सुंदर लगथे, एकदम देखते बनथे। त बस हमन ह निकले हवन है ना, पहुँचने वाला हन थोड़ा ही देर में। त एकरा देख सकथव आप मन ह, कतेक सुंदर जो है पानी तलातल भरे हुए हे, जतका हो सकिस हे, काबर कि मोला खिड़की जगह मिल गे रहिस ना, मतलब ये सीट में मैं एके झनी बैठे रहूँ, और सामने जो सीट रहिथे ना ड्राइवर के पीछे वाला, वहाँ काव्या अकेला जो है बैठे रहिस, ऐसे रहिस हवे खाली पीली मस्त। त चलो फिर ये व्लॉग होते ही के रखत हूँ, मिलता हूँ आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग, तब तक बर नमस्कार।